अस्सलाम वालेकुम नाज़रीन, आऊं तव्हांजो ज़ुबैर जाफ़रानी। मुंहिंजे यूट्यूब चैनल ज़ुबैर जाफ़रानी जे नाले सां उनखे सब्सक्राइब कंदे पंहिंजे दोस्तनि ते वंड करियो त जीअं सिंध जे तमामु नामवर शाइरनि जी शाइरी सां गॾोगॾु सिंध जा उहे जेके तारीख़ी मक़ाम ऐं तफ़री मक़ामात आहिनि उहे अव्हांखे हिन हिकु हंधि यकमुश्त तव्हांखे मिली सघनि। नाज़रीन, हिन वक़्तु आऊं ठटे ज़िले जे शहर गुजे खां चंद किलोमीटरनि जे फ़ासिले ते हिकु बुज़ुर्ग शेख हाजी तुराबी जे नाले सां जेको हिकु टकरे ते मौजूदु आहे, जंहिंजी हीअ साम्हूं दरगाह तव्हां जेका आहे सा ॾिसी रहिया आहियो। हीउ उहो बुज़ुर्ग आहे जेको असांजे बरे सगीर जे अंदरि सभ खां पहिरीं अवल जेको सो हज़रत हसन बसरी रहमतुल्लाह अलैह जे जेको आहे उनजो ख़लीफ़ो हुओ ऐं उनजे हुकुम ते बरे सगीर जे अंदरि सभ खां पहिरीं इहो बुज़ुर्ग हिते आयो हुओ। उन खां पोइ जेको आहे इहो तसवुफ़ जो सिलसिलो जेको आहे असांजे सिंध जे अंदरि आम ऐं जाम थियो हुओ। त इन बुज़ुर्ग जूं तमामु जेको आहे सो ख़िदमतूं आहिनि इन असांजे हिन भरे सगीर जे अंदरि, असांजे हिन मुल्क जे अंदरि, असांजे लाड़ पट जे अंदरि। ही ठटो ज़िलो जेको आहे इहो हूअं बि जेको आहे सो ओलियानि जो शहरु सॾियो वेंदो आहे। उते वक़ वक़ ते दरगाहूं ऐं ओलिया तव्हांखे मिलंदा, जिते अव्हांखे हज़रत मोहम्मद हाशिम ठटवी रहमतुल्लाह अलैह जहिड़ा बुज़ुर्ग, मोइनुद्दीन ठटवी जहिड़ा बुज़ुर्ग मिलनि था। उते अहिड़े क़िस्म जा बुज़ुर्ग मिलनि था जेके अवाइली दौर जा सभ खां पहिरीं जेको असांजे भर सगीर जो बुज़ुर्ग जेको आहे उहो बि हिते अॼु जेको आहे सो आरामी आहे। त हिन वक़्तु जेको हिते इहो क़ब्रिस्तान आहे, जेकॾहिं मुंहिंजो कैमरामैन तव्हांखे ॾेखारे त इहो तक़रीबन 2-3 किलोमीटरनि जे जेको आहे सो मुफ़ासिले ते इहो सॼो क़ब्रिस्तान मौजूदु आहे। त असां जेको आहे सो हिन क्लिप जे तवसुल सां असां सिंध हुकूमत खां इहो मुतालबो कंदासीं त हिन जेको आहे सो क़ब्रिस्तान खे कंपाउंड वाल ॾिनी वञे, तां त हिते असांजा जेके बुज़ुर्ग जेके मुदफ़न आहिनि उन्हनि जी जेको आहे तक़दुस जेको आहे उहो कंहिं क़िस्म जो पामाल न थिए। चौदीवारी न हुअण जे करे हिते जेको आहिनि सो जानवर बि अंदरि अचनि था। बरसातनि जे करे हिते जेको आहे उन्हनि जो नुक़सान बि थिए थो, त उन्हनि जो जेको आहिनि सो जोगा उपा वरिता वञनि त जीअं असांजा जेकी तारीख़ आहे, असांजी जेका माज़ी आहे, उनजो असांखे जेको आहे सो तहफ़ुज़ कयो वञे। तव्हांजी वॾी महिरबानी।